वो मोर डोकरी दाई नो हे रे, वो सीता जगत जननी माता हे। उही समय में श्री प्रभु राम मोर तीर आइस। आइस। अउ मोला किहिस। का किहिस? हे पवन पुत्र राकेश। अरे बाबू। तोर माता सीता ला रावण ह चोरा के ले गे। ले गे। कोन जनी काकर कोठार, काकर बखरी में राखे होही किहिस। अतकी बात ला सुनेंव बेटा, अटकत भटकत लंका के अशोक वाटिका में प्रस्थान करेंव। जइसे ही अशोक वाटिका में प्रस्थान ल करेंव, अच्छा। ओती ले मेघनाथ आथे अउ मोला कथे। का कथे? हे बंदर। अरे बाप रे। मैं कहेंव, बने बने, आवत हों अंदर। अतकी बात ला सुनिस बेटा, मोला बंदी बना के राजमहल म ले गे। ले गे। लेगे के बाद मोर पूछी म बाहरी मुठिया ल बांध दिस। ये दाई। अउ ओमे माटी तेल ला डार दिस। कल्लाई हे। अउ माचिस